कबड्डी, कबड्डी, कबड्डी। ते काबर आघू आघू ल मारथस बे? फोकटइया, फोकटइया सारे। मोर लौठी धरे त मार नइ खाबे रे। तोर लौठी कि मोर लौठी बे? मोर लौठी हे। मोर लौठी हे। तोर कहाँ के लौठी रे? अबे, ई लौठी ल धर के हमर बबा बाहर बट्टा तरफ जाय न रे। हाँ, लौठी ल धर के बाहर बट्टा जाय अउ लोटा म पानी नइ धरे रहय का? त लौठी ल धरे रहय बे। हाँ, त लौठी म निपटे का रे? अबे, पानी तरिया के भीतरी म रहिथे रे। लौठी ल कुकुर माकर बर धरे रहय बे। अरे हाँ यार, दिमाग खराब कर दिस साले। फोकट मार पड़े भाई। हाँ, देखा एला, ते जानथस का लौठी तेला? काकर लौठी रे? अरे वो लौठी हे जे मोर बबा दू ठन शेर मारिस। चुप, लबारी मारथस। अरे लबारी नहीं, शेर के मारा म जाग डरिस। हाँ। अरे शेर! हाँ। निकल बाहर। का होइस भाई? शेरनी निकल गे। अरे, वो लोटा म पानी धर के। हाँ, हाँ, लोटा म पानी धर के निकलिस, बबा ल कथे। हाँ। आज कमरछठ हे, बइठ प्रसाद खा के जाबे किहिस। अरे, वो शेरनी माई लोगन टाइप के गोठियाय रे। अरे माई लोगन से नइ गोठियाही त का तोर ददा से नइ गोठियाही? अरे। शेरनी भड़क गे बबा बर। अरे कइसे भाई? कोन हस रे रोगहा, हमर घर के मुहाटी म चिचियात हस ते? हाँ। तोर मुंह निकालों, तोर खटिया रेंगे। हाँ। कोन हस रे? का होइस यार? बबा थर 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 कांपे के चालू कर दिस वो भाई। पानी पेशाब टाइप के कर डरिस रे। एक मई कर डरिस रे। वो एकदम गंदा टाइप के बे। एकदम, ओतना गंदा नहीं बे, जतका गंदा ते बोलत हस। हाँ। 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 तहान हमर बबा कथे शेरनी ला, हाँ, हाँ। हे दाई, हाँ। मैं नारी जात सन नइ लागों। हाँ यार। मैं नरवा सन लागथों दाई। सिरतोन बात। नरवा सुखा गे, मैं घर जाथों दाई कहिके आगे। चल बे, तोर बबा एकदम कमजोर दिल के आदमी हे। हाँ, हमर बबा ददा मन कमजोर रिहिस, तब तो मैं कमजोर पैदा होय हों। तुमन पूरा खानदान कमजोरी हो। हाँ, त कहीं नइ होय। ये काकर लौठी जानथस? काकर रे? हमर बापू के लौठी, बापू के। बापू, बापू खोरवा होगे? हैं? बापू खोरवा होगे, वो आज ले ते मोला नइ बताय। अरे। बापू कहाँ गिर गे बड़े भैया? अरे, नहीं। लाठी धर के रेंगथे, अरे। तरिया म गिरिस ते डबरी म गिरिस, खेत म गिरिस ते। अबे मोर बाबू नहीं ना रे, महात्मा गांधी वाले बापू, मोहनदास करमचंद गांधी बे। अच्छा। हाँ। त ये तोर कर कइसे आगे लबरा? अबे, हमर बबा कई घांव जेल गे रिहिस ना रे। ये तेकर बबा का डम फाइन कर दे, जेल चल दे, छोड़ाओ यार सब मिल के यार। चुप है। अरे देश ला आजाद कराय बर बे। अच्छा, वाह, युद्ध वाले बात हे, 1857 वाले। 47 के बात हे। हाँ, हाँ, हाँ। महात्मा गांधी अउ हमर बबा दोनों कोई पक्का संगवारी रहय। हाँ, हाँ। देश का आजादी के समय हाँ, हाँ। दोनों कोई कई घांव जेल गया, हाँ, हाँ, हाँ। कई घांव छूटा। हाँ, हाँ। एक घांव तो 1 साल तक जेल में बंद था। हाँ, रिहिस होही ना। त हमर डोकरी दाई हा महात्मा गांधी अउ हमर बबा बर वो किसम किसम के खुला बे, सेमी खुला, आलू खुला, गोंदली खुला, प्याज खुला, भाजी मन के खुला, ठेठरी, खुरमी, सोहारी, फरा वरा। अरे हाँ ना, हाँ। वो तो भेजबे करही। हाँ। तो डोकरी दाई खुदे ठेठरी खुरमी कस सेठ रही, अउ खुला कस सफेदी, कइसे बने बने हो नहीं बेटा हो, जिया था। 75 साल की हो गई मेरी डोकरी दाई, तो क्या नाबालिग टाइप की बात करेगी क्या? हाँ, तो क्या मैं नाबालिग टाइप की बोली हूँ क्या रे? तो वही ठेठरी खुरमी ला खा के महात्मा गांधी खुश हो गए बे। रा, रा, रा। ठेठरी खुरमी खा के महात्मा गांधी खुश हो गे कहात हस। त महात्मा गांधी ठेठरी खुरमी ल चाब डरे रे, वो भोभला रिहिस का? अबे जेल में कैदी मन बर चक्की रहय ना, जांता बे। महात्मा गांधी, हमर बबा हा अइसे जांता ल पीसत जाय, हाँ। ठेठरी खुरमी ल जांता म रे, हाँ, हाँ। अउ महात्मा गांधी निमार निमार के खात जाय बे। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। हाँ। हाँ, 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 हाँ। अउ जब महात्मा गांधी हमर बबा जेल ले छूटिस ना, हाँ। त महात्मा गांधी हमारे बाबा को लौठी को देते हुए बोला, ये ले, ठेठरी खुरमी के सेती लौठी को चाबो। ऐसा। चुप है। ये ले साहू जी, ते दुरुग भिलई जात हस, त उहाँ के मनखे मन ला बताबे, ये मोर लौठी ए कहिके। उही लौठी ए बे। अइसे का? चल बे, महात्मा गांधी के लौठी के पांव पर, जय बूढ़ा देव बोल। जय बूढ़ा देव, साहे बंदगी, साहे चित्री, साहे माहू। ए, माहू के दवाई जानथस का रे? हमर धान में बिकट माहू माकस। बात बात में रंग बदलथस बे। नहीं हो, मैं तो अबे, अरे, हैं? अरे बाठू, हैं? कहे तोर वाली वो आइटम हरे, बता ना। अरे यार, ते आइटम के नाम लेथस ते मोर दिमाग खराब हो जाथे वहाँ। कइसे भाई? वो मोर आइटम सन, हाँ। अबाक टबाक याव, याव, फाट ले होने वाला रहिस हे। हाँ, हाँ। तइसने म कहाँ के लमगोड़वा मुहा आदमी आइस, अब वो धर के भगा गे रे, हम ये चुचुआत रह गेन वहाँ। साले हाफ साइज के आदमी फुल साइज ला देखबे, त वो तो भागबे करही। अबे साइज ला देख के तोला। हाँ, त का टेप धर के घूमत रहों का रे? नापों अब कोन 4 फीट 11 इंच हे कहिके। अते वो तो प्यार मोहब्बत में से साइज ह पता चल जाथे। अरे छोड़ यार, साथ पे। छोड़ साइज वाइज ला। हाँ। तोर वाली कहाँ हे तेला बला ना। कते कते वाली? तोर कर के ठन हे तेम कते कते कथस रे? अबे, एयरटेल वाली, रिम वाली, सिम वाली, स्मार्ट वाली, रिम वाली, अउ डोको-मोको वाली। अरे, त जेमे कम पइसा कटथे ना, हाँ। तिही ल बला। डोको-मोको वाली। तिही ल बला ले। आवो, डोको-मोको वाली। म्यूजिक। मैं ये नहीं कहती कि प्यार मत करना, किसी मुसाफिर का मगर एतबार मत करना। परदेसी, परदेसी जाना नहीं। जाना नहीं। परदेसी, परदेसी जाना नहीं। रे जाना नहीं। हाँ, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, तुम याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं। हाँ, जाना नहीं। परदेसी, परदेसी जाना नहीं। उई माँ। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा, वादा निभाना, तुम याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं। हाँ, जाना नहीं। परदेसी, परदेसी जाना नहीं। हाँ, जाना नहीं। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। उई माँ। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। ये तई। मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। मुझे छोड़